सैया लेते लेते सुती गइल सैया लेते लेते सुती गइल सैया चिमनी से आइल खटके रतिया में सुतल सटके ठोकलस के वाडी किली टूट गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल सैया लेते लेते सुती गइल रे सैया चिमनी से आइले खटके रतिया में सुतल सटके ठोकलस के वाडी किली टूटी गइल सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे तूफान सुती गइल सैया लेते लेते सुती गइल खोल के खाता उदाही करे हिसाब सब सही दिन में काका तू कैलू महल बा कवन मही मुँह हमार जब हो बेरा सुखल खिसी भातार जब घर में घुसल हंस के जब बतियनी भतला के अपना बतैनी अचके में सखी दिया बुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल तूफान रिकॉर्ड सुती गइल सैया लेते लेते सुती गइल लाली की मसब चटले गोरे गोरे गलिया उ कटले शेखर बर्मन सजनवा पोखरी में चाउर छटले नीरज नीरमल के बिगड़ल दतिया हमसे पूछे लेकिन वारे के बतिया कौना नासा में सैया खाकी अइले दवैया पांडे प्रकाश हमसे रूठ गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल सैया लेते लेते सुती गइल रे सैया लेते लेते सुती गइल रे तूफान डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शलखन सोनभद्र उत्तर